खाना बदोश राइटर्स कैफे में काफ़ी सिंधी शायरी जे क़दीम क्लासिकल सिन्फ़ जे उन्मान सां वेहक थी गुज़री, जंहिंमें सिंधी शायरी ऐं संगीत जे हिन अहम सिन्फ़ ते इल्मी ॻाल्हि ॿोल काफ़ी जे हवाले सां नवां पासा खोले छॾिया आहिनि। अमर सिंधु जी मेज़बानी में सिंधी गायकी ते दस्तरस रखंदड़ ऐं शायरी जे क़दीम सिन्फ़ काफ़ी ते तहक़ीक़ी कम कंदड़ शाइर ऐं रागी अख्तर दरगाही पंहिंजी गुफ़्तगू में सिंधी काफ़ी जे सिन्फ़ बाबति तारुफ़ ॾींदे चयो त शायरी में हिकिड़ियूं सिन्फ़ूं रुगो शायरी जूं सिन्फ़ूं हूंदियूं आहिनि, जॾहिं त ॿियूं सिन्फ़ूं रुगो राग या गायकी सां तालुक़ रखनि थियूं। ईअं ई काफ़ी असां वटि शायरी जी सिन्फ़ पिया आहे, ॿुधाइण में बि ॾुखी आहे। इन्हीअ करे त काफ़ीअ जी जेको शायरी घारेटो आहे, उन जेको शेर जो जेको उहो अञा ताईं मुतय्यन न थी सघियो आहे। तोड़े जो 1200 सालनि जो अरसो थी वियो आहे, काफ़ी जो सफ़र थियो आहे सिंध में। हिन वक़्त ताईं हुन हिकिड़े मख़सूस शायरीअ जे घारेटे तौरु हिकिड़े शायरी जी मिसाल जी सभई सिंधू गज़ल आहे, हुन हिकिड़ी शेर जो घारेटो तय थियल आहे। त हुनजो मतिलबु हूंदो, हुनजा शेर हूंदा ऐं आख़िरी शेर हूंदो, हुन खां पोइ हुनजो जेको मक़ता हूंदो जंहिंमें शाइर हुनजे तख़ल्लुस या पंहिंजो नालो इस्तेमालु कंदो। हिकिड़ो हुनजी हिकिड़ो मुतय्यन थियल आहे गज़ल जी सिन्फ़ ऐं नज़्म जी बि या ॿियनि सिन्फ़ुनि जी बि। इवन असां वटि वाई बि हिन वक़्तु हुनजी शायरीअ में हुनजी शिकिल जो घारेटो हिकिड़ो तय थियल आहे। काफ़ी अहिड़ी सिन्फ़ आहे जंहिंजो शायरीअ जो घारेटो अञा ताईं मुतय्यन थी न सघे। ख़्वाजा फ़रीद वटि 35 क़िस्म जूं काफ़ियूं आहिनि। सचल सरमस्त वटि बि 35 न हूंदियूं त घटि में घटि 28 क़िस्म जूं काफ़ियूं आहिनि। बेकस जेको 53 सालनि जी उमिरि में वफ़ात करे वियो आहे, अंग्रेज़नि जो आख़िरी दौर जो क्लासिकल सूफ़ी शाइर आहे, बेदिल जो पुटु, उन जूं काफ़ियूं 20 नमूननि ते आहिनि। काफ़ी असां वटि राग जी सिन्फ़ आहे। राग जी सिन्फ़ कीअं आहे त काफ़ीअ जे ॻाइण जी असां वटि स्टाइल आहे, त काफ़ी कीअं ॻाइबी आहे, काफ़ी ॻाइण जो अंगो लॻा, काफ़ी ॻाइण जी स्टाइल लॻा, त काफ़ी ॻाइजे कीअं। टियों, असां वटि काफ़ी राग आहे, जीअं मुख़्तलिफ़ राग आहिनि। बैरवी आहे, मालकोस आहे, बिलावल आहे, कल्याण आहे, जेतिरा बि हज़ारे राग आहिनि। असांजी सिंध जी जेका काफ़ी आहे उनजो मामूली अलॻि आहे, उनजो मिज़ाज, उनजो रवैयो, उन अञा ताईं म्यूज़िक खे, राग खे, सुर खे छॾियो ई न आहे। जीअं ॿियूं सिन्फ़ूं छॾे वयूं, गज़ल तव्हां भले न ॻायो, गज़ल लिखी सघे थो। वाई भले कोई रागी हुजे न हुजे, वाई जो शाइर जो जदीद शाइर राग जी ख़बर हुजेसि न, वाई लिखे थो, छो त हुनखे हिकिड़ो घारेटो मिली वियो आहे। वाई जो घारेटो हुनखे मिली वियो आहे, गज़ल जो घारेटो हुनखे मिली वियो आहे, काफ़ी जो घारेटो हुनखे मिलियो ई न आहे। ऐं उहो तेसि ताईं हुनखे उहो काफ़ी न लिखी सघंदो, छो हुनखे आहे हुनखे ॻाए करे हुनखे लिखिणो आहे, हुनखे ॻाइणो आहे, हुनखे झुंगाइणो आहे। ऐं हुन में जेको हुनजी कैफ़ियत आहे, उन कैफ़ियत में वञी करे पोइ उन में इहा ख़बर नथी पए त शायदि काफ़ीअ जी हिकिड़ी माना कैफ़ बि आहे, कैफ़ियत मां बि आहे हिकिड़ी शइ। अख्तर दरगाही काफ़ी जी बुण बुनियाद ते ॻाल्हाईंदे चयो त काफ़ी ठेठ सिंधी राग आहे, जंहिंजो ज़िक्र मुग़ल दरबार में अकबर जी सिंधी सलाहकार अबुल फैज़ी आइनी अकबरी में कंदे लिखियो आहे त काफ़ी सिंध जी सिन्फ़ आहे। हिन दावा कई त अमीर खुसरो पिणु मुल्तान में 5 साल रहियो, पर हिन वटि कोल आहे। उन वक़्तु मुल्तान में मौजूद काफ़ी दरअसल उन मुल्तानी गिनान वारे स्टाइल जी आहे, बाक़ी नंढे खंड में इन जो को अॻुवाट घाड़ेटो नथो मिले। काफ़ी जी बुण बुनियाद ते रोशनी विझंदे अख्तर दरगाही इहा ॻाल्हि रद्द कई त सिंधी काफ़ी का धारी सिन्फ़ आहे। संदन चवण हो त शाह हुसैन जूं काफ़ियूं पिणु सिंध मां मिलियूं आहिनि। हिन जो त सिंध में शाह इनात रिज़वी ऐं लतीफ़ जे कुझु वाइन जे तर्ज़ पिणु काफ़ी जे स्टाइल जी आहे, ऐं सिंध में वाई खे बि काफ़ी जे अंदाज़ में ॻाइण जी रिवायत आहे। राग जे हिसाब सां संदसि चवण हो त जेकॾहिं काफ़ी अमीर खुसरो वटां आई हुजे हा त अकबर जे दरबार जो रागी तानसेन उनखे ज़रूरु ॻाए हा, छो त हिन अमीर खुसरो जा ठाहियल सभु राग ॻाया आहिनि। नसीर मिर्ज़ा काफ़ी जी जदीद दौर ते रोशनी विझंदे चयो त काफ़ी जे ॾिस में मुंहिंजो ख़्यालु अञा ई ॿियो आहे। ऐं काफ़ीअ खे गायकीअ वारी सिर्फ़ ठुमरीअ जी इज़ाफ़ी सूरत यानी एक्सटेंशन सम्झंदो आहियां। हूअ शायरी खां क़तल नज़र काफ़ी क्लासिकल मौसीक़ी जे 10 बुनियादी ठाठनि मां बि हिकु ठाठ जो नालो आहे। ऐं हिते इहो बि आगाह थींदो हलिजे त काफ़ी ठाठ मां फुटी निकिरंदड़ राग मल्हार समेत सभिनी रागणी जो तासुर तरबिया न अलमिया हूंदो आहे। यानी काफ़ी ठाठ मां फुटी निकिरंदड़ जंहिं रागणी खे अवां ॿुधंदो, अवां ते घोड़ाए ऐं फ़राक़ जी कैफ़ियत हर हाल में ज़ाहिर थींदी। ऐं हाणे
काफ़ी सिंफ बाबति हिकिड़ी ॿी बुनियादी ॻाल्हि उहा हीअ काफ़ी पंजाबी हुजे, सराइकी या सिंधी, उनमें तहकानी यानी रूरल रूह जी रड़ समायल हूंदी आहे। इहो ई सबबु आहे जो अर्बन बेस्ड या शहरी शाइरनि या शहरनि में जन्म वठंदड़ शाइरनि जी भेट में ॾुध मखण साग पली खाइण ऐं खेतियुनि जा सैर करण ऐं फुटियूं चूड़ींदड़ सुहिणियुनि कन्याउनि ते आशिक़ थींदड़ ॻोठाणा शाइर ई हिन सिर्फ़ खे वधीक महारत सां लिखण ते क़ादिर बि रहिया आहिनि। हाणे ही काफ़ी सिर्फ़ काफ़ीअ जे बादशाह शाइर सचल साईं लिखे, काफ़ीअ जो इमाम मिस्री शाह लिखे, या काफ़ीअ जो 20वीं सदीअ वारो मुहाफ़िज़ मखदूम साईं मखदूम तालिबुल मौला लिखे, या पोइ मीर अब्दुल रसूल मीर, सईद मूसा ॾाॾाई, सोज़ अलाई। ॻाल्हि दरअसल हीअ आहे त हीअ जेका काफ़ी सिंफ़ जी शाइरी आहे न, उहा आहे हिजर विसाल तसव्वुफ़ जे लफ़्ज़नि खे बयानु करण लाइ, पर उन खां थोरो ॿाहिरि हिन सिर्फ़ खे सचल साईं कुझु फ़िक़ही रंग ॾिनो आहे यारो, ऐं गॾोगॾु काफ़ी शाइरी जो हुन में मज़ो रखियो आहे। नासिर ते मुबाहिसे में वंड कंदे चयो त मौज़ू जे हवाले सां काफ़ी लाइ 19वीं सदी जे आख़िर ऐं 20वीं सदी जी शुरूआति हिकु सुनहरी दौर हुयो, जॾहिं सिंध में काफ़ी जो इमाम मिस्री शाह सिंधी काफ़ी लिखी रहियो हुयो त कोट मिठण मुल्तान में ख्वाजा फरीद सराइकी काफ़ी तकलीफ़ करे रहियो हुयो। हिन जो चवणु हो त काफ़ी जीअं त सूफ़ियाणी मज़ाहिमत ऐं मज़हबी फ़िक्री हवाले सां हिकु नई पर बाग़ी रुझान खे ज़ाहिर थिए कयो, इन करे रियासत पारां इन खे सोढ़ो करे पाबंद करण जी कोशिश कई वई। जेतोणीकि दरगाहूं इन रिवायत खे जारी रखंदियूं पियूं अचनि, पर सरकार पारां केतिरनि काफ़ियुनि खे रेडियो ते नशर करण ते पाबंदी विधी वई। ताज जो इन में इज़ाफ़ो कंदे चयो त सिंध में सूफ़ियत जागीरदाराणे समाज में हिकु बाग़ी फ़िक्र जीअं उभरी। डॉक्टर रुखसाना प्रीत सवाल उथारियो त अॼोका शाइर जेके मौसीकी या राग जा ॼाणू नाहनि, उते काफ़ी जो मुस्तक़बिल छा हूंदो। इन खां अलावा डॉक्टर इरफाना मल्हा ऐं ॿियनि पिणु काफ़ी ते हलंदड़ बहस में हिसो वरितो। बाद में ज़माननि खां पोइ हैदराबाद में सिंधी काफ़ी जे राग रिहाण थी, जंहिंमें अख्तर दरगाही केतिरियूं काफ़ियूं ॿुधाए माहौल मंढे छॾियो। हिन महफ़िल पुॼाणी खां अॻु हसीन रूप उन वक़्तु वरितो जॾहिं हिन दौर जे ॿिनि वॾनि मौसीकी शनाज़ शख़्सियतनि नसीर मिर्ज़ा ऐं अख्तर दरगाही गॾिजी कुझु काफ़ियूं ॿुधायूं। मूंसां मिठा मिलण में कई थो हिजाब कहिड़ो, मूंसां मिठा मिलण में कई थो हिजाब कहिड़ो, गहरो तूं गॾु रकीबन, गहरो तूं गॾु रकीबन, आहे हिसाब कहिड़ो, मूंसां मिठा मिलण में, मूंसां मिठा मिलण में। चैनी दफ़्तरनि में कावड़ आराम आहे, चैनी दफ़्तरनि में कावड़ आराम आहे, कावड़ हलाल जंहिंमें, कावड़ हलाल जंहिंमें, सो आहे किताब कहिड़ो, मूंसां मिठा